पीता पिलाया नेईं जाना, नेईं जाना, सुनो संदेशा नेईं जाना, सुनो संदेशा नेईं जाना, तेरा पीता पिलाया नेईं जाना, नेईं जाना, नेईं जाना, मौत संदेशा आई जाना, आई जाना, नेईं जाना। अंतिम बार आखदे भाई, हुन जा दे न सफर उप्पर, लम्मा सफर उप्पर जा दे न, ते एह्दे हत्थें उप्पर कोई पैसा रक्खो। रखदे ना तुस सारे, रखदे ओ। एह्दे दाने ढेरी लाओ ना सरैह्नै, इसी किस हत्थ बिच पकड़ाओ कि एह् लेइयै जा। कुत्थै जाना लेइयै? कोई निं जंदा कुसै लेइयै जाना। सतगुरु देव जी ने इ'यै पखंड और आडंबर मन्नेआ। जिस बेल्लै जींदे हे ते माता पिता ने पुच्छेआ नेईं, ते बाद विच सराध करदे, खीरां लांदे, विच मालपूड़े लांदे, ते जिस बेल्लै उं'दा खाने दा मौका हा, उस बेल्लै उ'नेंगी खलाया नेईं। ते सतगुरु देव मेरे बाणी लिखदे, बड़े भाव कन्नै आखदे, "ओ तेरे कुल दे गुरु हरे आन लगे, तू पैसे दा दान करान लगे, तेरे पैसे दा दान करान लगे।" मंदर जन्ने ना अस अंदर, 20 रपेऽ मत्था टेकने, 10 रपेऽ। ते जिस बेल्लै जन्ने आं डॉक्टर चंडीगढ़, ते दस्सें दा फिर लक्खें दा स्हाब होंदा। फिर लक्खें दा स्हाब होंदा, दस्सें दा स्हाब नहीं होंदा। पर जिस बेल्लै सतगुरु दे दरबार आए, उत्थै झुके नहीं, उत्थै दान कीते नहीं, ते फिर मेरे सतगुरु केह् आखदे? "ओ तेरा दित्ता ते लैता नहीं जाना, ओ नहीं जाना, ओ तू राम जपेआ नहीं जाना, तेरा दित्ता ते लैता नहीं जाना, तू राम जपेआ।"